आ गया घरे? हैं? कड़े जा रहा था सारी रात का? पाणी का ओसरा था रात में। पाणी का ओसरा? दारू पी के कौन पाणी लगाण लग गया? रात ने ना पी दारू, इब तड़के पी के आया हूँ। क्यों बहाने बणावै है? तन्नै आच्छी ढाळ जाणू हूँ, जा रहा होगा किसे रांड धोरै। तेरी ये बात जीण ना देती मन्नै। जब तै घर में रोज दारू पी के आऊं सूं मैं, मानू हूँ, 25 साल पहले गलती होगी थी मेरे तै, पर आज ती भुगतण लाग रहा हूँ। क्यों ताने दिया करै मन्नै रोज रोज? अच्छा, सच्चाई तन्नै ताने लागै सै? कम तै कम नू तै सोच ले, घर नै सुहासण छोरी सै, जवान छोरा सै, उननै बेरा पाटगी तो वे के सोचेंगे मेरे बारे में? या बात तन्नै सोचणी चाहिए थी, मन्नै समझाण लाग रह्या। तो उस गलती की तेरे तै माफी तो मांग ली, तेरे पां पकड़ ली और मैं अपणा जी देऊं के? इब के जी देण की बात करै है? मरणा तो उसे टाइम चाहिए था जिस टाइम वो गलत काम करया था तन्नै। अर इब भी तेरै शर्म कोनी, आंख्यां में आंख मिला के बात करै है। अर रही बाळकां की बात, आज ना तो काल सच्चाई उनके स्यामी आ ए जागी। यो काम मतना कर दिए, तन्नै बेरा है मन्नै अपणे दोनों बाळक कितने प्यारे सैं। जो उनकी नजरां तै मैं गिर गया ना, फेर उठ ना पाऊंगा। बाबू, के बात होगी? अर माँ, क्यों डाटण लाग रही है सवेरे सवेरे? तू देख, ये दारू पी के आ रहा है, ज्यां तै कहूँ दारू ना पिया कर। तो बाबू, के जरूरत थी दारू पीण की? लड़ाई आळे काम तो थम खुद करे जाओ, फेर नू कहोगे कि तेरी माँ लड़े जावे है। ए बेटी, गलती होगी, आज पाछै ना पीऊं। ठीक है बाबू, आगे ना पिए। अर कोई अच्छी चीज थोड़ी ना दारू, खामखाई फेर थारी तबीयत खराब होगी। चलो, कर लो आराम। मैं तो पढ़ण लाग रही थी, मन्नै तो थारी आवाज सुणी जब आई हूँ। देखिए, चालदे नै चाल ना आती। माँ, तू चिल्ला ना कर मेरे बाबू पर खामखाई। ए, चिल्लाऊं कोनी, मेरा तो बोल्या इसा सै, इब इसनै कड़ै गेर के आऊं। ठीक है, रोटी बणा ली तन्नै? हाँ, रोटी तो बणा राखी सै। घाल दे फेर, पहलां मेरे बाबू नै दे दे, मैं तो पाछै खा लूंगी। ठीक सै, ले। माँ। हाँ। के बात होगी? किमे ना। हैं? किमे ना, उठ लिया तू। मन्नै बेरा तू क्यां तै रोवै है। इतने साल हो गए, तन्नै कम तै कम बाबू देख्या था। मन्नै तो आज ताईं नू भी ना बेरा अक मेरे बाबू की शकल किसी थी। के एक फोटो भी कोन्या उसका, जिसनै देख के मैं अपणा मन हल्का कर सकूं। बेटा, तेरे तै कितनी बार बताऊं, उन टाइम मैं कोई फोटो ना खिंचवाया करदा, अर ना तेरे बाप नै शौक था फोटो खिंचवाण का। अर मंदिर में ब्याह होया था म्हारा, 3 महीने होए थे ब्याह नै, जब तेरा बाप मर गया था। तो माँ, तू क्यों मन माड़ा करया करै? इब तो तेरे हंसण के दिन हैं। मैं समझ सकूं हूँ, तन्नै एकली नै मैं कुकर पाळ्या हूँ। फिर तेरी जिम्मेदारी तो मेरे कांध्या पे है। तेरा बेटा सब क्यां खातर तैयार हो रहा है, नौकरी भी लाग जाएगी। बस मैं भी इब तै न्यू चाहूँ हूँ, तेरा ब्याह कर दूँ, मेरे घर में बहू आ जा, मेरा भी उसके सहारा टाइम पास हो जाएगा। बस इसी चीज नै लेकर रोवै है? ब्याह तो मेरा कदे करा ले, अर बहू आ जाएगी ना, तो तावली ए छिक लेगी उसतै। आजकल बहू है ना, लड़न लड़न खातर आवैं हैं, अर तू खामखा प्यार और बांट लेगी इस चक्कर में अपणा। जरूरत तो मेरी ए पड़ेगी। सही कहा, मेरा बेटा तो मेरा ही रहेगा। अर बहू आया पीछे के बात होगी? सासू बहू लड़ के टाइम पास कर लेवांगे, दुनिया की बहू लड़ैं हैं, मैं भी लड़ लूंगी। बहू लड़ लेगी मेरे गेल्यां, मेरे तै ना लड़या जागा तो। जब होगी ना बहू, बहू रहेगी तेरे सारा दिन आज, है ना? टाइम पे होगा जो किमे होगा। कोई बात ना, इब नू बता, छोड़ सारी बात ना, बहू आ जाएगी। के खाओगा तू? मेरा तो इसा जी करै है, आज तेरे खातर किमे बाहर तै ले आऊं। ना, बाहर की चीज सेध जांगी। आज तो ये ना ए, खुआई मेरा। आण दे, बहू आया पाछे ल्याऊंगा ना, फेर नू कहेगी तू इसकै आया पाछे बदल्या है, पहले आदत गेर दूं। मारूंगी बहुत तेरे, तली हुई चीज खाई तो बाहर की देख लिए, मन्ने आज तक ना खुआई तेरे ती। बहू आए पीछे उसने न्यूए समझाऊंगी, मेरे बेटा ने टाइम तै रोटी दिए अर तली पली चीज ना दिए, इसने सेधन से। ठीक सै ना? मजाक समझे के मेरी बातां ने? मजाक कोनी समझता। ये पाँच एक मिनट चुपचाप सुननी पड़ेगी तेरे सारे सपने। बोल, बोल। ये मन्ने तो बोल लिया जो बोलना था, तू बता तेरे मन की। किमे बना दे माँ, खा लूँगा। अच्छा ठीक सै, तो मेरे बेटे खातर रोटी बना के ले आऊँगा, ठीक है? यार अंकित, रात ने तो घणी होगी यार। के जरूरी थी फिर इतनी पीनी? अर वा तू तेरी कबूतरी ने संभाल ले नै, वा दूसरे पै जाण लाग री। नू बता, तन्ने औरां गेल्यां देख ली, अर तन्ने कुछ भी नहीं करया। मैं क्यों करूँ था, जब तू ए किमे नहीं करता तो। मैं तो बेरा ना के कर दूंगा, बस किते अकेली ना फेटी है। जिस दिन फेट जाएगी ना, तो तेरा भाई दिल की बात बोलेगा। तू कुछ ना कर सकता, तू बस दारू पी पी के रात ने उसके फोटो दिखा सके है। तू मेरा यार सै अक दुश्मन है, हमेशा मेरा मोरल डाउन करी जा। वा आ गई भाभी। टोक ले, टोकदा हो तो, एकली ए है। एक्सक्यूज मी, वो मैं कहूँ था, आप मन्ने इग्नोर क्यों करे जाओ? गौर करने के है तेरे में। क्यों? के कमी है मेरे में? ऊपर तै लेकर तला तक राम ने एक एक चीज घड़ के बना रखी है, और वा भी तेरे खातर। मेरे खातर नहीं, किसे और खातर। और मन्ने कई बारी नोट कर लिया, तू नुए रास्ता रोकी जा है। के चाहो है? तन्ने। पर मैं नहीं चाहती तन्ने। मेरी बात सुन, मैं तो राम जी ने बनाया जो बनाया, और तेरा के करूँ? तेरे ते क्यों चेहरा दे रखा है जिस पर मैं फिदा हूँ, और जै यो बिगड़ गया ना, तो तन्ने कुत्ता भी नहीं बूझेगा। अपनी जबान ने संभाल ले, नहीं अगर मेरा हाथ उठ गया ना, तो थोबड़ा तेरा बिगड़ेगा। अरे मैं तो तेरा बिगाड़े उड़े हांडू हूँ, और मेरी नज़र तो आके तेरे पे टिके हैं। और तेरी जानकारी खातर बता दूँ, तू जिस दिन मन्ने जाण जाएगी ना, तो और किसे ते दिल नहीं लावेगी। आज एक चीज का तो बेरा पट गया मन्ने, लोग कुत्ते कुत्ते नहीं, बहम भी पालन लग गए। अपनी औकात में रहिए, आइंदा बाद मेरा रास्ता रोकने की कोशिश ना करिए। बस रे, या इज्जत थी तेरी? इब नू बता, तेरी गाम में बताऊं के मेरे धोरे राखूं? यार तू मेरा यार है, मेरी बात सुन, इसने मेरा प्यार देख्या है, जिस दिन मेरा छो देख लेगी ना, या कित्ते नहीं जाएगी। या बात नोट कर ली, अर या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। चाल। मेरा रेत हो जा सै। माए। हाँ। तेरे खातर खुशखबरी है। खुशखबरी? हाँ। के बात बेटा, नौकरी लग गया के? ना माँ, नौकरी ना। तो फिर के खुशखबरी सै? मन्ने एक छोरी पसंद आ गई और उस गेल्यां ब्याह करूंगा। ब्याह करूंगा? इसका क्या मतलब सै? हैं? तन्ने न्यू बेरा तेरा रिश्ता कर राख्या सै, ना कटवाओगा मेरी। तो मेरे तै कौन सा बूझ के करया था? नाट जी उन तै। न्यू क्यूकर नाट जाऊं? गुड्डा गुड्डी का खेल सै? रिश्ता करेड़ा छोड्या कोनी करे सै, ब्याहड़ी छूट जा। और समाज में म्हारी भी इज्जत सै, बेइज्जती ना करवाणी। तेरी इज्जत का चक्कर में है ना, मैं घुट घुट के ना मरूं। मेरा बाप सुणता होगा तेरी, मैं नहीं। फालतू ना बोले, ना एक और जचाऊंगी। माँ, मैं साफ साफ बता रहा हूँ, देख, के तो हाँ कर दे, नहीं तो मैं उसने ठा के लेके आऊंगा। ठा के लेके आऊंगा? और के, ना तू सुनती, ना वा सुने, तो और क्या करूंगा? एक बार कह दी ने, जड़ा रिश्ता कर रख्या ने, उसे ने ब्याह के ल्याऊंगी। और न्यू भी देखूं सूं, मेरे तै ऊपर को होगी, क्यूकर ब्याह करा तू? तेरे तै ऊपर को तो होना पड़ेगा माँ, उसके बिना ना जी सकता मैं। मेरे खातर ना तू मायने रखती, ना मेरा बाप। उस छोरी खातर तू हमने ठुकरा देगा? अरे जन्म दे रख्या है, पाल पोस के ओट जोड़ हमने ही करया, तू उसने ना करया। माँ, देख, या सुबह आके है ना, मन्ने इमोशनल ना करे, अर ना मैं हूँ, मैं उस तै ब्याह करूंगा तो उस तै ही करूंगा। इब तू बता दे, राजी राजी उनका घर रिश्ता लेके जागी, अक नाराजगी में? आनी तो वा ए है। मैं रिश्ता लेके ना जाऊं, और मेरे जीते जी वा इस घर में बहू बन के नहीं आओगी। तो मेरी ओड़ तै चाहे मर, वा तो इसे घर में आओगी। राज, वो तेरा काका। के बात हुई, क्यों रोण लग रही है? अर वो राज भी छोह में जाण लग रहा था, के बात हुई है? बोलेगी? बात तो घणी बड़ी होगी। आज यो छोरा मेरे स्यामी बोल्या है। अर या बात मेरे पै बर्दाश्त ना हुई। न्यू कह है, मैं ब्याह करूंगा, मन्नै छोरी पसंद कर राखी है, अर रिश्ता कर राख्या वो तोड़ द्यो। जिद्दी तो तन्नै बणा राख्या है वो। किसे भी घर में एक मुखिया होया करै, अर बाळक उस मुखिया की दाब मान्या करै। पर मेरी तो तन्नै कदे चालण ना दी। बचपन तै लेके आज ती, जब ती उसके परछो में आया, हमेशा मैं ही टोक्या तन्नै। सिर पे बिठाए राख्या ना वो, मिल गया इब सिला। तू सै बाप कुहाण जोगा? खून तो तेरा ए दौड़ै उसकी रगां में भी, अपणा रंग तो दिखावैगा। कदे तन्नै मानी हो तो यो मानै। हैसियत दी मेरे ती कदे तन्नै? उसका बाप सूं मैं, कदे समझ्या? कदे बाळकां तै कही तन्नै अक इसकी इज्जत करया करो घर में? इज्जत करवाण के लायक हो ना, उसकी इज्जत होया करै सै। तेरे जो इज्जत का ए बट्टा लगा दे, उसकी किसी इज्जत? चल, तावळा बैठ। के बैठे? मैं चलाऊंगी, सपने में चलाऊं थी अर मन्नै ठोक दी बाइक। हाँ, फिर? हाँ, तो रियल में देखूंगी ना, ठुके पीछे किसी लागूंगी। किसी ए कोन लागे, तेरा मुंह जाके लागा धरती में, अर फिर लागत होगी ग्लूकोज अस्पताल के भीतर। या चाबी तन्नै न्यूए मांगी थी के? मैं तो वहां किते कान कून का मैल काढेगी इसतै। वो तो मन्नै किमे करण ए कोनी दे। और छोरी देखी है, चश्मे ला ला के गाड़ी चलावै हैं। पकड़। और छोरियां नै देखूंगा ना, तो तेरे कानी कोन देखूंगा, समझ गई? अर तन्नै फ्री का ड्राइवर मिल रहा रे, तन्नै ल्याण लाग रहा, ले जाण लाग रहा, और के चाहिए? हाँ, तो मैं भी तो न्यू ए चाहूँ हूँ, जब अपणा ब्याह हो ना, तो ब्याह आली गाड़ी नै मैं चला के लेके जाऊँ। एक बात बता, तू मन्नै ब्याहण आओगी अक मैं तन्नै ब्याहण आऊंगा? अर जब तू मन्नै ब्याहण आंदी हो ना, मेरी ओड़ तै चाहे जहाज चला लिए, अर मैं तो आऊंगा ना, किराए गाड़ी करके ल्याऊंगा। चुपचाली गैल नै बैठ जाइए। तू बता नै, कद करेगा ब्याह? एक तो मेरी माँ कै बहू बहू की लगी रहै, अर तेरे धोरै आ जाऊं, तेरे ब्याह की लगी रहै। 70 बार थारे तै न्यू कह लिया, एक बार मन्नै नौकरी लाग लेण दो ढंग तै, घरां ले जाके खुआऊंगा तन्नै, बताइए एक बार। जै ना किमे खाण नै मिलेगा तो तू रह यार, तेरा दिमाग खा लूंगी। बेरा है मन्नै, मेरा ही दिमाग खागी तू। पीपे में जो चून है ना, उसनै तो घुण ए खागा। इसके मारी मैं ब्याह कोनी करांदा। कदे तेरी मेरे पै डिमांड ए नी पूगैं पाछै। अर चुपचाली ब्याह का नाम ए ना ले दिए भी कई दिन। चाल तो भूख लाग रही मन्नै, और किमे तो खुआ देगा। तो एक काम कर, टेम्पू टेम्पू पकड़ के चली जा ना। पिंकी। अड़ै के करण आया तू? कई दिन हो लिए थे तन्नै देखे, ज्यांतै जी कर गया था मिलण का, अर थोड़े पैसे भी ल्याया था। के करूं इनका? मन्नै इब रुपया की जरूरत कोनी। मेरा बेटा भतेरे कमावै है। मन्नै साथ की जरूरत थी, वो तन्नै दिया नी। तू इसी चीज मांगण लाग रही है जो मैं तन्नै कदे दे ना सकता। हाँ, मानूं हूँ, मेरे तै गलती हुई है, फेर सारी जिम्मेवारी संभाल भी तो रह्या सूं। मानूं हूँ, मैं उसका नाम ना दे सकता, पर एक बाप के जो फर्ज हो हैं, आज ती मन्नै सारे पूरे करे हैं। कौन से फर्ज निभा रहा है? मेरी मांग में सिंदूर ना दिखदा यो, मैं विधवा बणा कर राख राखी यो, अक मेरा बेटा अनाथ बणा दिया तन्नै वो। मेरा बेटा बाप का नाम पूछै है, अक मेरा बाप की फोटो तो दिखा दे माँ, उसकी फोटो भी कोनी। के कहूँ उसनै, तेरा बाप जिंदा है, हैं? इसा काम मत कर दी, तन्नै बेरा है, मेरा हंसता खेलता परिवार सै उजड़ जाएगा। तन्नै तेरे परिवार की लाग रही, म्हारी माँ बेटा की परवाह कोनी। अर जब मैं लेके उस छोरे नै तेरे बारणे खड़ी होगी जाके, फेर कड़ै बड़ेगा तू? के जवाब है तेरे धोरै? जवाब तो कुछ भी कोना। तन्नै आच्छी ढाळ बेरा है, हालात इसे हो रहे, ना मैं तन्ने छोड़ सकता, ना मेरे परिवार ने। ठीक सै, उसने कोनी छोड़ सकता ना, तो तू मन्ने छोड़ दे। हाथ जुड़वा ले, मेरे बेटे ने बेरा नहीं लागना चाहिए अक उसका बाप तू है। भगवान ने देख किस दोराहे पे ल्या खड़ा कर दिया। मैं उस रास्ते पे चालूं हूँ जब भी मेरी मर है, तेरे कै आऊं हूँ जब भी मेरी मर सै। इब ना मन्ने तेरे सहारे की जरूरत अर ना तेरी जरूरत। जा, चल्या जा। पिंकी, हद तै ज्यादा प्यार करूँ तेरे तै। तू जा इब। न्यू मत कर। मेरा छोरा आ जाएगा, क्यूँ मेरा घर बर्बाद करा है? अच्छा। अर मेरा जवान बेटा है, मर गया तो मैं क्यां कै लागूंगी? तन्ने तो तेरे बालक दिखैं हैं। जिंदगी में हमेशा एक बात याद राखिए बस, जिस टाइम भी तू याद करेगी ना, यो कुंडू खड़ा पाओगा, खड़ा पाओगा। के बात होगी? किमे काम था? जिस बाप ने मैं भगवान मान्या करती ना, आज उस बाप का वो रूप देख के आई हूँ जो मैंने कदे सपने में भी ना सोचा था। किसी बहकी बहकी बात करण लग रही है तू, इसा के कर? हाथ मत लगा मेरे। जे इस बात का मेरी माँ ने बेरा लागेगा तो उस पे के बीतेगी, कदे सोची है तने? कौन सी बात? इब भी झूठ बोले। तमने थोड़ी बहुत नू भी ना सोची अक कल ने थारी औलाद तै कोई किमे कहण लग गया तो म्हारा के मुंह रह जाएगा अक तेरा बाप गलत है? तेरे तै किसने के कह दी? किसने बहका दी मेरी लाड? किसे के कहण की जरूरत ए कोनी, सब कुछ अपनी आँखां तै देख के आई हूँ मैं। कौन थी वा जिस तै थम रुपये देण लाग रहे थे? तू क्यां खातर गई थी उड़ै? तन्नै उड़ै ना जाणा चाहिए था बेटी। जिस बात का डर था, आज वाए होगी। न्यू डरया करता मैं, काल नै तेरे परिवार नै बेरा पाटेगी, तेरे बालकां नै बेरा पाटेगी, अर वे उस रिश्ते के बारे में बूझेंगे, तो मैं उन्हें के जवाब दूंगा? गलती तो मेरे तै हो रही है बेटा, उस गलती का प्रायश्चित भी कर लेता, पर तेरा एक भाई और सै, उसकी परवरिश की जिम्मेदारी भी मेरे सर के ऊपर थी। ज्यांतै उड़ै जाया करता। ए बेटी, तम दोनों भाण भाइयां नै तै माँ बाप का प्यार दोनों का मिल है, पर उसके हिस्से में तो बाप सै ए कोन्या। बेटा, लगाव था पिंकी गैल मेरा कदे तै, पर तेरे दादा दादी माने कोन्या। तेरी माँ गैल उनने मेरा ब्याह कर दिया, पर मैं उसतै दूर ना हो पाया। आज तन्नै बेरा पाट गई ना बेटा, मेरे दिल का आधा बोझ सा उतर गया। गलती तो मैंने कर रखी है बेटा, पर हो सके तो मन्नै माफ कर दिए। अरे कोई है के? हाँ बेटा। के बालक सैं तेरे? के बात हुई बेटा? एक छोरा है मेरा तो। तो उसने जिंदा देखना ना चाहती के? किसी बावली बावली बात करो हो बेटा। कौन बेहूदी माँ है जो अपना बेटा ने जिंदा ना देखना चाहती? तो जिंदा देखना चाहो है ना, तो बता दूँ, तेरे छोरे ने मधु तै दूर राख। मधु? हाँ मधु, मधु तै प्यार करूँ हूँ, अर इतना करूँ हूँ, उस खातर जान ले भी सकूँ हूँ अर जान दे भी सकूँ हूँ। तो उसमें मेरे छोरे की के गलती है बेटा? गलती उसकी या है कि वो मधु ते प्यार करे है अर मैं मधु ते। जब वो मधु के इर्द गिर्द घूमे है ना, जब अड़ै दर्द हो अड़ै, अर भलाई इसे में है, उसने समझा लिए। ठीक सै बेटा, मैं समझा लूंगी उसने, पर उस ती कुछ ना कहियो। आ जाएगा ना वो, मैं उन्ने बिठा के बता दूंगी सारी बात। के नाम बता दे तेरा के है? राज। ठीक सै। अर बेटा, मेरे बेटे ते किमे ना कहियो, मान जाएगा वो, इसा बावला कोनी। मान जा तो ठीक सै। नहीं, हमने मनाना भी आवे है। नहीं, अड़ै पाल बिस्ता टाइम ना लगेगा। ना बेटा, मेरे तो एक ए बेटा है, ना उसके सिर पर बाप। मैं किसके सहारे जीऊंगी जै इसा काम हो गया तो? इसा काम ना करिए बेटा, थारे दोनों आगे हाथ जोड़ूं मैं, मेरे बेटे ने बकस दो, मैं समझा लूंगी उसने। चलो, समझदार लागे है, समझा देगी। बेरा ना बेटे ने के सोच राखी है, उसने न्यू कोनी दिखदी अक कल ने कोई बात होगी तो मेरी माँ एकली रह जाएगी। बस ऐसी ऐसी टिंगरियां के पाछे लाग रहा है, जिनके पहले गेल लाग रहे हैं छोरे। उसने वा ए पाई के? न्यू देहळियां में क्यों बैठी है? रोऊं, मेरा जी जो, परे हो। के बात होगी माँ? अरे तू के चाहवे है? जी लेण दे मन्ने इस धरती पे। अक मरवा के छोड़ेगा मन्ने? सबेरे कह के गया, जब तो थम किमे ना बोले, इब इतनी देर में के हो गया? पहली बार या घर ने आई है, अर बहू बहू करया करदी, इसा स्वागत करेगी इसका? बेटा, या बहू कोनी, तेरी होणी सै, तन्ने मरवा के छोड़ेगी। माँ, इसका अपने सिवा कौन है? एनजीओ में पली बड़ी है या, अर उड़े काम करे है, न्यू कह मरवा के मानेगी। ओ भाई, ये कित्ते पली और कित्ते बड्डी होई हो, मन्ने इस बात का कोई मतलब कोनी। और तू है, के करके छोड़ेगी? चली जा अड़े तै। अरे मेरे घर तै नी, मेरे बेटे की जिंदगी तै भी दूर चली जा। तेरे हम हम कोनी, 70 खसम कट्ठे कर रखे तन्ने। अब के? मैं सही कहूँ हूँ, लिकड़ जा अड़े तै, माणस खाणी, हाँ डंकणी, क्यों गेल लाग रही है इसके? के बोलण लाग रही है माँ? सही बोलूँ हूँ, तन्ने मारण खातर घर तै ही आ लिए वो छोरे। कौन छोरे? जो इसके यार सैं वो। माँ, तू किसने के बहकाई है? मैं किसे ने कोना बहकाई बेटा, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ अर कहंदा हो तो तेरे पाँव पकड़ लूंगी मैं। तू आज के बाद घर तै बाहर नहीं जागा अर न्यू बता दे तन्ने या चाहिए है अक तेरी माँ। माँ, तू एक बेटे तै माँ अर उसकी होण आली बहू में चुनण की कह है। यो के चुनेगा? मैं चुनूं हूँ। तेरी खुशी में म्हारी खुशी है। अगर तू न्यू चाहवे है हम दोनों दूर रहवां तो रह लेंगे, पर तू राजी रहिए, क्योंकि मेरे खातर तू ही मेरी माँ है। ठीक सै, जब मन्ने राजी देखणा चाहो है ना, तो देखियो रो पड़े सीधा, चली जा अड़े तै। अर जिंदगी में मेरे बेटे के आसपास भी ना पा जाइए। जा, भाज ले। बात करे है माँ तू? तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छੱਡ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे, छੱਡ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे। भाई, आड़े क्यों बैठा है? और कित जाऊं? अच्छा, मन्ने तेरे तै कुछ बात करनी थी। मेरा मूड कोनी। मूड कोनी का के मतलब है? छोड़ क्यों ना देता या जिद अपनी? जिद क्यूकर छोड़ दूं? सपना में वाए दिखे है, जान बसे उसमें मेरी। तो ये बेफालतू की जिद पूरी ना होवे तेरी। तो फिर के मन्ने मरना पड़ेगा? अर के उस बंदे ने जिसते वा प्यार करे? मैं समझू हूँ तेरे दिल की बात, पर मैं तेरे खातर एक काम कर सकूँ, मैं मधु ते बात कर सकूँ। उसते के बात करेगी? बात के करूंगी, जो तू मेरे ते बात करण लाग रहा है, वे बात करूंगी। अर देख, वा मानगी तो भी ठीक है, ना मानी तो भी ठीक है, आखिरी बार उसते बात करूंगी। अर फिर तू मेरे ते प्रॉमिस कर, जो वा कहेगी ना, वो ही मानना पड़ेगा तने। मधु, के करे है? किमे ना, बस काम करूँ थी। अच्छा, मैं तेरे ते कुछ बात करण आई थी। अर देख, तने बेरा है, घुमा फिरा के बात करण की आदत तो मेरी है कोनी। मैं तो साफ साफ कहूंगी, मेरा भाई तेरे ते बहुत घणा प्यार करे। पर मैं तो उसते प्यार ना करदी, इस बात का उसने दाऊं ढाळ बेरा है। उसने बेरा है, पर वो समझता तो कोनी। मैं तो उसने समझा समझा छक ली, और सही में तेरे पाछे बहुत रोवे वो। हाँ तो मैं के करूँ, रोवे तो, मेरे हाथ में के है? अर प्यार जबरदस्ती ना करया जा करे। अर एक बात और समझा दिए उसने, कदे उसने नू लागदा हो मेरा सोनू गैल रिश्ता टूट गया तो मैं उसने मिल जाऊंगी, मैं कुंवारी मर जाऊंगी, पर सोनू ने छोड़ के मैं किसी और के बारे में ना सोच सकती। ना ना मधु, इसी कोई बात कोनी। अर मन्ने तो बेरा अक तू सोनू ते बहुत घणा प्यार करे। बस मैं तो तेरे ते या बात बताण आई थी अक मेरा भाई भी तेरे ते बहुत प्यार करे। उसने प्यार ना कहा करे सविता, प्यार का मतलब तो त्याग करना होया करे। जिसते आप प्यार करो हो उसकी खुशी में खुश होना, और वो के करण लाग रहा है, मेरी खुशी का गला घोटना चाहवे है। मधु, उसने बचपन ते लेकर आज लग हर एक चीज जिद करके ली है, तो वो इब नू सोचे है अक प्यार भी मन्ने जिद करके मिल जाएगा। सविता, जिद करके कोई चीज हासिल करी जा सके है, इंसान नहीं। बेरा मन्ने इस बात का। और देख, तू नू ना सोचिए अक राज मेरा भाई है तो मैं बस उसकी सोचूं, मैं उसते पहला तेरी सोचूं। और मन्ने उसते वादा करया था अक मैं मधु ते पूछ के आऊंगी वा के चाहवे, मैं इसे खातर आई थी आड़े। समझा दे सविता उसने, अगर तेरे पे समझाया जा तो। तने मेरा गिलास पे किसा छो तारया? तो और के करता, हैं? साली जिंदगी झंड हो रही है। खुद के हाथां जिंदगी खराब करे है, पिया पाछे वा कौन सी मिल जाएगी? तो और के करूं, मैं उस छोरा का कांड बैठा देता, पर आई बार मन्ने तू रोक ले है। मन्ने नहीं बेरा पाट्या, तू मेरा यार सै, मेरा दुश्मन। मैं तेरा दोस्त सूं, जब भी तन्ने समझाण लाग रहा हूँ। इब वा छोरी तेरा हाथ आणी कोन्या, इब तू उसने भूल जा, उससे भलाई तेरी। अंकित, प्यार करणा आसान है, निभाणा उतना ही मुश्किल है। मन्ने प्यार करया है, टाइम पास ना करया, ना भूल सकता। या तो दिक्कत रहगी, उसने प्यार ना करया, नहीं तो आज यो छोरा और कित होणा था। मेरा सारा नाश कर दिया। मैं उस छोरे का गेम बजाऊंगा, कुछ हो जा चाहे, मार के छोड़ दूंगा उसने मैं। इब भी भोली बात करण लाग रहा है। कोन्या होता दर्द सहन मेरे ते यो। चर ले ना, के हो रहा है इसा? नरे मच्छर हो रहे इसा, बेरा नी के करके छोड़ेंगे। उ टिंगर तने को देख, मच्छरदानी ल्या दे रे। हद कर रहा है। हद तो तू कर रही है। डाकण के करके छोड़ेगी, न्यू बता दे, पीछा छोड़ दे म्हारा। क्यों, मन्ने के कर दिया इसा? और तू मेरा घर ना आई के लेण ने है? किसने बुलाई थी? मैं खुद आई हूँ, बुलाया कौन था? और न्यू बता, पहले तो तू मेरे पाछे पड़ रही थी, अरे वो तेरा टिंगर है, टिका ले उसने, सुथरी ढाळ कहण आई सूं मैं। के कर दिया उसने तेरा? वो टिके जब तक रहा है, जब तक उसने न्यू ना बेरा अक तू कौन है। और थम कर भी के सको हो, तन्ने तो मेरी जिंदगी खराब कर दी। और तेरा छोरा मेरा छोरा का पाछा पड़ रहा है। जिस छोरी तै मेरा छोरा प्यार करे है ना, उसका गेल यो पड़ रहा है। जी लेण दो हमने। जिंदगी मन्ने खराब ना कर रखी, तन्ने कर रखी है। और जब मैं चाहूँ ना, तो तेरा घरां बैठ जांदी जाके ना। आज 25 साल हो गए, गई मैं तेरे बारणे कदे? आंदी, तेरे में हिम्मत थी तो। आधा की हकदार हूँ मैं, जा कड़ो हिस्सा गलवा लिया ने, तेरे देवत्या ने भी बेरा लाग जाएगा। कड़ै आई साड़ै चौड़ी छाती करके, और भूला ना उस बात ने, मेरे टुकड़े पे पलो हो थमे, मेरा ही नून खा के ने नून हरामी करे के। मेरा खसम कमावै है, तू कौण है हमने टुकड़े खुआण आली? ए, की बेहूदी हो रही है, तेरे तै पहले तो वो मेरा खसम था, न्यू सोच तेरे ती दे दिया, उसकी मजबूरी थी, मैं उसने खुश देखणा चाहूँ थी। जा तै, ना तेरे बरगी बेहूदी ने तो मैं घर तै काढ देंदी थी कदे की। जाऊँ सूं, फेर एक बात कह के तेरे छोरे ने डांट दी, बता दी सै। मेरी भी एक बात सुन ले कान खोल के नै, जब मेरे छोरे का किमे हो गया ना, तो मेरे तै बुरा किमे नहीं होगा। इब धरती पर सब किमे मेरा वो ही है, सोच लिए। सोच रखी हाँ, मैंने तो। सब किमे तहस नहस कर दूंगी तेरा। बाबू, 25 साल तै थम जिन दो घरां नै न्यारे न्यारे बसा रहे हो ना, या झूठ इब घणे दिन लको ना रहवै। थमनै एक बात का बेरा है? किस बात का? राज जिस छोरी तै प्यार करे ना, उसका नाम मधु है, अर उस्से छोरी तै सोनू भी प्यार करे है। या तो बहुत गलत कहाणी होगी बेटा। राज कितना अच्छी ढाल बेरा सै, कितना जिद्दी है। मन्नै तो अच्छी ढाल बेरा बाबू, इस बात का तो थमनै ना बेरा। जब थम या बात समझते ना, तो यो काम ए ना होता। सुणै है के? सुणै है? हाँ। नहीं डाटा गया तेरा छोरा तेरे तै? क्यों, के कर दिया छोरे ने भी? जिस छोरी तै प्यार करे सै वो, सोनू भी उससे तै प्यार करे है। अर मन्नै कही थी तेरे तै, अक इस छोरे नै संभाल के राख ले, पर ना, तन्नै तो काबू तै बाहर करणा था यो। या बात सोनू तै भी समझा सको हो, वो दूर हट लेगा, अक वो ए घणा अच्छा लागे है। तेरे धोरे इन बातां के सिवा दूसरी बात कोन्या के, हैं बेटा? मधु के चाहवै है? मधु तो बाबू सोनू नै ए चाहवै है। बस तो फिर हो गया फैसला। के फैसला? छोरे नै समझा देंगे, मान जाएगा वो। न्यू जबरदस्ती का प्यार थोड़ी होया करे किते। अच्छा, इसनै समझा देगा? दिन रात क्यूकर पीण लाग रहा है उसके गम में? इब भी तन्नै उन्हें की मेर आवै है, इब फैसला तेरे हाथ में है, तन्नै वे चाहिए अक हम। सोनू, मैं न्यू कोनी कहंदी तन्नै मेरे ते धोखा दिया है, पर सोच के देख, जिस माँ नै तू पाल पोस के बड़ा करया है, जिसनै तेरे खातर इतने दुख दर्द झेले हैं, मैं नी चाहंदी उस माँ के गैल तू मेरे खातर दगा करे। मधु, इसी कोई बात ना है, तू माँ की बात का बुरा ना माने। माँ की तबीयत ठीक कोनी होगी, ज्यां तो बोली थी वा उस दिन। उस दिन पाछे उसने मेरे तै किमे कही है? चाल, खड़ी हो। हाथ मत लगा, नी मैं राख बना लूंगी अपने आप नै। माँ नै कह राखी है ना, दूर रहणा आपां दोनुआं नै, तो जब तक वा खुद नी आके मन्नै न्यू कह देगी ना, हाँ तू मेरी बहू है, इतना दूर ही रहूंगी मैं। अरे तो उस खातर पहले तू मेरे तै बात करेगी, जद तो मैं घर नै बात करूंगा किमे। तू उरै मुंह फुलाए बैठी रहिए। हो ले खड़ी। कित लेके जागा, जब नाट दी, तेरे समझ में ना आंदी के? तन्नै बेरा है ना, मेरा जी कोनी लागे जब तक मैं तेरे गेल एक दो आइसक्रीम नहीं खा लूं। हाँ तो मेरी ल्या दिए, मैं न्यारी बैठ के खा लूंगी, पर तेरे हाथ तै कोनी खाऊं। यार मेरे तो न्यू नहीं समझ में आ री, तू मेरे तै नाराज हो रही है कि माँ तै नाराज हो रही है? एक काम करो ना, आइसक्रीम खाण तै पहले गोली खा ल्यो, कदे बुखार चढ़ गया। असली, असली पकड़, मैं मेरी महबूबा तै बात करूंगा। कर भाई तू, मैं इसनै आप संभालूंगा। ए, बैठे ना। के करण लाग रहा है? मेरी बात सुन, अगर तन्नै यो जिंदा चाहिए ना, तो मेरी होणा पड़ेगा तन्नै। अर नाटता नहीं है, काढ साले का सुराख, ना, काढ। ना राज, तू पागल हो रहा है के? हाँ तो हाँ ना का जवाब दे तावली। हाँ, बोल, बोल। चल, अड़ै मंदिर है, अड़ै तेरी मांग भरूंगा। चल, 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 चल। राज, एक बार। औलाद, आदमी। बाबू। तेरी हिम्मत किस तरह हुई रे? हैं? मैं प्यार करूँ इससे। प्यार? प्यार का मतलब भी समझे है तू? बेटा, जो तू छोरी गैल करण लाग रहा है, वो प्यार कोन्या, जिद है। भुगते बैठ्या हूँ कई साल पहले। बेरा भी कौन है यो? तेरा भाई सै। भाई? हाँ, भाई। बाबू, पी मैं रह्या हूँ, अर नशे आली बात तू करण लाग रह्या है। नशा आज उतरया है मेरा। बूझ अपनी माँ तै, बता इसनै सच्चाई, ना तो आज नाश हो जाएगा एक घर का। किसी सच्चाई? हैं? पहले तो सच्चाई मन्नै बता, अक तू है कौन? तेरा अभागा बाप सूं बेटा मैं। जिंदगी में तेरे तै कोई खुशी तो ना देण पाया, पर या खुशी, या तेरे तै दूर ना जाण दूं। इब ताई चुप था, पर इब ना रहूं। के कहण लाग रह्या माँ यो? सही कहे बेटा यो, तेरा बाप यो ही है। आज मजबूरी में थारे तै बताणी पड़ी मन्नै। क्यों? हालात तो इसे हो गए थे, चाहे तू मरे रे, चाहे यो, नाश तो म्हारा ही होणा था। एक बात कहूँ, जै नहीं बतावा ना, तो सही रवा। बता के तन्नै जिंदगी ना दी, मेरे तो मौत ए दी है। ना बेटा, तेरी झोली में या खुशी घाले बिना मैं ना मरूं। 25 साल तड़प्या हूँ तेरे तै कहण खातर, तू मेरा बेटा है, मेरी औलाद है, और ना तरसणा चाहता। मानूं मैं तेरा गुनहगार सूं, अर तू शायद या मेरी गलती माफ करे या ना करे, पर तेरी माँ तै सच्चा प्यार करया था बेटा मन्नै। डर गया था समाज तै, अपने परिवार तै। अनीता, तेरा भी कसूरवार सूं मैं, पर एक बात सोच, तेरा मेरा रिश्ता तै अपने माँ बाप ने तय करया था ना, अर इस गैल तै मेरा रिश्ता भगवान ने तय करया सै ना, तो तू खुद बता दे, बड्डा रिश्ता कौन सा होया? अर बात सुण ले बेटा, प्यार की तड़प मन्नै महसूस करी सै, इसनै महसूस ना करण दूं। इसतै पहले मैं अपने गुनाह नै भूल के तन्नै जी तै मारूं, मेरी आंख्यां के स्यामी तै लिकड़ जा। भूल जांगा तू मेरा बेटा सै। तेरे गुनाह ये माफ कर सकै हैं, मैं नहीं। अर जिंदगी में मेरे तै कदे या उम्मीद ना ला लिए अक मैं तन्नै कदे अपना बाप भी मानूंगा। बेटा, बेटा, पिंकी, रोक दे ना उसनै। रोक्या तो तू भी था मन्नै, जिस दिन माँ बेटा नै हमनै एकले छोड़ के गया था, तन्नै मान ली थी मेरी बात। उस दिन कोनी दिखी के तन्नै अक तेरा एक बेटा भी है? अर मैं तो भगवान तै या ही दुआ करूँ कि मेरे बेटे नै उसका प्यार मिल गया, बस मेरे खातर तो वा ही जिंदगी है। अर मैं तेरी शकल भी देखणा पसंद ना करदी। मर जा मेरा भावें बेशक तै। बेशक मैं इन तै जळ्या करती, पर आज जो इसका त्याग देख्या ना, थमनै इन तै जिंदगी ना मौत दी है। उस छोरे का के कसूर था जिसका बचपन छीन लिया तन्नै? अर के कसूर इसका था? अर आप के सोचो हो, ये सब कुछ होण के बाद मैं माफ कर दूंगी? आज मेरे नाम के आप मर गए, मैं एक विधवा की जिंदगी जी लूंगी, पर तेरे साथ ना। बाबू, संभाल अपने आप नै। अर ये करे होड़ करम तो आगे आया करें। समझाया था ना तू, या झूठ घणे दिन लको ना रहवै। मेरा कसूर के था?